भातार के फसवले बिया सवतिया कुआरे में। भातार के फसवले बिया सवतिया कुआरे में। भइल बाड़े सैया दुबर मजा मारे में। भातार के फसवले बिया सवतिया कुआरे में। भातार के फसवले बिया सवतिया कुआरे में। तो जी भैया, आप सब कैसन बने जाए भैया, और आशा ना बल्कि विश्वास बा कि आप लोग मस्त होखब जा, खुश होखब जा, स्वस्थ होखब जा, तंदुरुस्त होखब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह, और सबके यही से प्रणाम करतनी है भैया। आप लोग अपन आशीर्वाद दी जाए भैया। और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही अच्छा ई मार्केट में बजे वाला सॉन्ग हम ई ऑर्केस्ट्रा सॉन्ग लेके आ गइल बनी है भैया। और ई सवतिया के ऊपर सॉन्ग बाटे। तो आप लोग से निवेदन बा कि अगर ई सॉन्ग के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में रउआ सब अगर गायकी कर देतानी, रिकॉर्ड करवा देतानी, तो हमारा पूरा भरोसा है बा ये भैया कि आप लोग के बीच में ये सॉन्ग जरूर बाजी, गाना जरूर बाजी ये भैया। तो आप लोग ये गाना के जरूर गाई जा, और रउआ सब अच्छा गावत तनी जा, अच्छा बजावत तनी जा। रउआ सबके अच्छा मेटर गाना नइखे मिल पावत, सुंदर गाना रउआ सबके नइखे मिल पावत। तो रउआ सबके तंचियो घबराए के ज़रूरत नइखे भैया। अच्छा मेटर पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजिए भैया, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन दबावल मत भुलाइब जाए भैया। आप लोग घंटी के बेल आइकन जरूर दबा ले जा। और आई जा रउआ सबके बीच में हम मुखड़ा गाना सुनावत तनी। मुखड़ा सुनी जा, मुखड़ा के बोल का बाटे, कौना भाव में कैसे गावे का बाटे, आई जा सुनी जा। कहे के भाव बाटे ये भैया। भातार के फसवले बिया सवतिया कुआरे में। भातार के फसवले बिया सवतिया कुआरे में। भइल बाड़े सैया दुबर मजा मारे में। भातार के फसवले बिया सवतिया कुआरे में। भातार के फसवले बिया सवतिया कुआरे में। तो भैया हो, अगर ये मेटर रउआ सबके अच्छा लगता, मस्त लगता, सुंदर लगता, तो फुल सॉन्ग लेवे खातिर ई स्क्रीन पर नंबर बाटे, जवन की नंबर हमार नोट भी कर लीजा। हमार नंबर बाटे 98 350 77 203। एक बार और नंबर हमार नोट कर लीजा, 98 350 77 203। यानी हमारी नंबर बाटे, व्हाट्सअप नंबर बा और कॉलिंग नंबर भी बाटे। तो आप लोग व्हाट्सअप भी कर सकतनी, नंबर से बात भी कर सकतनी। और बात कैला के बाद आप लोग के ये सॉन्ग बहुत ही कम से कम चार्ज में ये फुल सॉन्ग मिल जाई। तो आप लोग ज़रूर कॉल करी। धन्यवाद, फिर मिलल जी अगला वीडियो में। थैंक यू सो मच, बाय बाय।